नमो नमः सस्मिञ्जरागद्विषेमते मथीना पदरे नमो नमो बभ्रशारदिव्याधिनेन्नानां पदरे नमो नमो हरिगेयानोपवीतिने पुष्णानां पदरे नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पदरे नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पदरे नमो नमः सूतायाहन्या यवनानां पदरे नमो नमो रोहिताजस्थपदये वृक्षाणां पदये नमो नमो मन्त्रिणे वानिजाजकक्ष्याणां पदये नमो नमो भूपतये वानिवस्कृताय औषधीनां पदये नमो नमः उच्चैर्घोषायात्कण्डयते पन्थीनां पदये नमो नमः कृच्छ्रमीकाय धावते सन्वनां पदये नमः नमः सहमानाय विव्याधिनीनां पदये नमो नमः काकुभाय निषङ्गिने स्तेनानां पदये नमो नमो निषङ्गिन इषधीमते अस्कराणां पदये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्तायूनां पदये नमो नमो निचेरवे परिसरा